अस्सलामुअलैकुम नाज़रीन मोहतरम JK किसान TV तरफ से तम शेष खबर वातनावान ज़राअतस मुतल्लिक़ मुख्तलिफ शोब ज़राअतक खास पे ब्रोह कल पे रूदमित कह शोब तम यम जन जरूरत लगान पानसी ये जन पैदावार नेरान तो और योर पेवान नजर त्रावन कह गसान तिमन चीज़न कह खास पे ये जन वनान गरीब सद खतर माज हैसियत थवान दाल तो यम दाल ये काश्त करान तो पान सुबह नेरान तो कह दोस जन तजारती पैमानस पे काश करान तिमन तम फ़ायदे मगर ओकुन वन तूत जोन कह यूता आसन गोस तो अजकिस ये जानकारी हंदिस प्रोग्रामस मज करो तम ये कत वातन कोशिश जन यम दाल मुख्तलिफ किस्म अहमियत इफादियत क्या कम क्या गई तो कित पे हेको बे तिथे पे बड़िस पैमानस पे वोपदावित तो कोता फ़ायदे यमो तो जानदन अजकिस ये प्रोग्रामस मज डॉक्टर मोहम्मद अशरफ भट्ट साहब यम हेड डिवीजन ऑफ प्लांट बायोटेक्नोलॉजी ज़रिया यूनिवर्सिटी शालीमारस अंदर तो यमन सतन करो अत नस्बत कत डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। डॉक्टर साहब तुझो पान ब्रीडर क्या प्लांट ब्रीडिंग मज कलस कर्म अत मज तो जन दालन हूँ ये मज रिवाज ब्रोह पे अगर न जमींदार दोस्तस कह फसल स्योद आ तो दाल कुल वार मज या बड़िस पैमानस काश करान तम अमुक फ़ायदे तुलान हना गई कमी अत वजूहत क्या तो गोडनेथ यो नश बोजन अहमियत क्या दाल बिल्कुल तुम फरमो सही गोडनेथ प्रोग्राम किस इब्तिदाहस मज कि दाल अकिस गरीब जमींदार या गरीब लुक सुंद माज क्योंकि माजिश हैसियत थवान तो चूँकि अत मज प्रोटीन कंटेंट आसान ज़्यादा बेस पन तजुर्बे कोर वो इन दालन मज चाहे सह रजमा दाल मोंग दाल वार मुठ सोयाबीन अत मज अल्लाह ताला हन दितमित ये गज़ाई सलाहियत मिसाल के तौर पर अत मज किस्म मिनरल्स अत मज प्रोटीन इन जनरल प्रोटीन प्रोटीन अत मज ज़्यादा दाल फसलस मज अगर रजमान कत करो तकरीबन 50 पे 70% प्रोटीन अगर सोयाबीन कत करो उस रिलीज कर वैरायटी शालीमार सोयाबीन 2 तथ में 45% प्रोटीन गो अगर 100 ग्राम खेमो 45 ग्राम प्रोटीन इथे कन काउपी कर शालीमार ज़रिया यूनिवर्सिटी यूस ब्या वैरायटी काउपीस मज तथ 67% प्रोटीन अगर रजमान जनरल कत करो अत मन 24 पे 70% प्रोटीन यह प्रोटीन जन मे वोन कि यह अकिस गरीब सुंद माजिश हैसियत थवान दोम अल्लाह ताला यह ग़ज़ाई सलाहियत दिसम कि अत मन मिनरल्स वारिया मिसाल के तौर पर आयरन यम जन गोबिक फोर माजे बेन या कोर तिमन यह रजमा दाल वारिया दवा इथे कन अत मन सिलिकॉन सिलीनियम कॉपर जिंक यह मकदार वारिया असल यम सात यह तरीक सान खेन यी तरीक सान वोपदावन यी ग़ज़ाई कमी पे मज हेको हदस ताम यमो दाल फसलों सत कापी कर मगर तम खतर मखसूस तरीक मिसाल के तौर पर अगर सोयाबीन कत करो ये मुठ वन अगर ये खेवान मिसाल के तौर पर जमींदार बोई खेवान ये या कह खेवान यह अत वेट हीट दिवान कह वेट हीट मतलब गो यह अत सोदी तवान तयित यह खेवान सह बस हमेशा तुहद वसात जमींदार बईस वन कि ना अगर सोयाबीन तुम मुठ खेन यम इत आम आसान सड़कन पे कन तिथ कन खेन यह कह अत गि जरूरी वेट हीट गई यह आबस मज कम से कम 3 मिनट 4 मिनट गोस यह बॉयल गन पत् यह खेन तमें वेट हीट सिवन तूर पूर कह तिक तम सह थोड़ा ग़ज़ाई सलाहियत गि कम मगर कम से कम गर्म आबस मज गोस यह अंदर गई गर्मी गई तम सत क्या अत मे चीज़ सह सैनिस क्रहन मज रस नेरान तम सत सोन खेन खेवान तम सत हजम तो मगर सह चीज़ अत मज मुजिर चीज़ अत मुठिस मज सह हुत बाइंड करान सह तथ कम दिवान पे क्रहन मज रसस कम दिवान करना कह इसलिए जरूरी वेट हीट जरूरी दी चाहे पत दुधस मज त्रो पाउडर बनाइत या करो दिमो गर्म दिमो अत बॉइलिंग वाटरस मज गर्गदोमुत आब 2-3 मिनटन त्रो तथ मज पत खेमो तो सह तम बच अत ग़ज़ाई सलाहियत वारिया असल मगर अक्सर हीट दित यम सात गर्म आबस मज त्रो पत हेको बे तयित इत दवान तम क्या तम चीज़ मुजिर चीज़ सह इनएक्टिवेट सह खत्म तो प्रोटीन रोजन बराबर
मगर इथ कन तुम फरमो सही कि दाल चाहे सह रजमा मुठ या बाकी मोंग आज ये सात वो अमली मैदान मज कमी गई वारे दोस्त वन जमींदार दोस्त शिकायत करान रजमा वान इन बेमार लगान बिल्कुल तवे नसा वान कहीं बिल्कुल तुम फरमो सही कि अगर पतिम 20 वरी वो बहुत हमेशा जमींदार भैस तुहद वसादत वनान या चाहे रेडियो कश्मीर जरिए या दूरदर्शन जरिए या तुह चैनल असल चैनल अम जमींदार भैस विज असल इन्फॉर्मेशन मिलान ताकि जमींदार बोय कित कन वो टेक्निक सोई तरीक तुई टाइम तुई रिसोर्स तमें सिर्फ काम कर तरीक वपदान तरीक बदलावन मिसाल के तौर पर वनकस साइंटिफिक दौर वनकस जमींदार भैस बिल्कुल साइंस किस दौरस सहित पकुन अगर पतिम 1990 पे वो वो गई 2 वरी 23 वरी गई वन मौसमी तगीर तब्दील गो यम वैरायटी तम साथ चलान तम चलान वनकस वैरायटी कह तिज मौसमी तगीर तब्दील यम साथ गसान अत मुतलिक अत मौसमी तगीर तब्दीलस मुतलिक यम जरासीम या यम लाऊ बेमार यम तन इवोल्यूशन करान अगर तम पन पान बदलावान यिथ कन पन पान बदलावान यिथ कन अगर वो 30 वरी 40 वरी ब्रोह कित कन लुक रोजान तो वनकस वो सोन तर्ज जिंदगी क्या यह टोटली डिफरेंट बिल्कुल इंसान क्या बदलाय न यह फिनामिना अत वन नेचुरल इवोल्यूशन सह लाव बेमार गसान सह बैक्टीरियल बेमार गसान सह क्रॉपस मज गसान सह इंसानन मज गसान मगर तथ मज अत मज वो पतमन 30 वरियन वो तजुर्बस मज कि बेमार आई वारिया ज्यादा जमींदार बोय वन पे रवायती बेल इस्तेमाल करान नतीज नान यूत सह वबान तमिस नान तुत पता मगर ज़रा यूनिवर्सिटी कोर मुनज़म तरीक़स पे रिसर्च प्रोग्राम गोडनथ शालमर पत सात फैकल्टी ऑफ एग्रीकल्चर वोडस मज बनाई पल्सन मज 5 वैरायटी तम गई युस गई तम जनवरीस मज गई तम रिलीज मुख्तलिफ दाल अत मज रजमान मज 2 वैरायटी काउपी अख वैरायटी ये वारी मुठ वनान बे सोयाबीन अख वैरायटी बे चिकपी अख वैरायटी चन 5 वैरायटी गई युस रिलीज तो इंशाअल्लाह रहमान नोटिफिकेशन खतर दहली सूजमुत यु नोटिफिकेशन गि नई वरी मे पूर उम्मीद कि नई वरी वातन जमींदार हंदन डोरन तम वातन वैरायटी मल्टीप्लिकेशन करो युस इंशाअल्लाह तो नई वरी दिमो डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चरस तो डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर पे वातन पतम जमींदार हंदन अम सह रिवोल्यूशन इनकलाबी सूरत यमो रजमा के 5 वैरायटी बनाई अत मज क्या सलाहियत यम रजमा वैरायटी मिसाल अगर रजमान कत करो अत नान पैदावार असल तकरीबन नान 7 किलो नान कनालस अकिस कनालस नान 7 किलो बे बेमारी लगान ज्यादा कह बे अत केमिकल बस हमेशा तुहद वसादत वन जमींदार भैस कि चूंकि मौसमस मज तगीर तब्दील वैरायटी यन केमिकल यन अगर वो प्रोन टाइम तम सात हालो दानस मतान ज्यादा कह मगर अगर वो आज हालो तम केम वोट तुलान तम मे वो फील्ड बडगाम तथ हालवो सोरी पन वतर तथ नल ये खड़ा सोरी पान खोमुत पर्यन कोर्मुत सोरी तिज मौसम तगीर तल कुन सात रोजान टेम्परेचर रोजान बड़ मुफीद ये मज बेमारी वपद उबरी जल्दी मिसाल के तौर पर 25 डिग्री पे 30 डिग्री रूद टेम्परेचर यप रूद हवास में दम इस अम सात पे या ओबर रूद ताप पे ज्यादा कह 2-3 दिन रूद ओबर मौसमी तगीर तब्दील चलान दम रूद टेम्परेचर रूद 25 to 28 या 29 बे दम रूद अम एकदम जरासीम लाव बेमार जरासीम एकदम उभरान तो वन पे जबान एपिफाइटोटिक इन्फेक्शन हदस मज नुकसान करान अगर ज़रा यूनिवर्सिटी वैरायटी बनाई अगर जमींदार बोय यमन पे हमेशा बह जमींदार बोयस वन कि तुम थो यूनिवर्सिटी सत रब्त कायम कृषि विज्ञान केंद्र हर कुन डिस्ट्रिक्स मज या डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर या बस डिपार्टमेंट के एग्रीकल्चर के ऑफिसरन ते रिक्वेस्ट करान कि तुम थो तालमेल रोजन एग्रीकल्चर डिपार्टमेंट यूनिवर्सिटी बे जमींदार बोय बस हमेशा वन यह ट्रेंगल लाख यह इक्विलेटर ट्रेंगल लाख बे खास कर जमींदार बोय पे सह चूरम कून मकान यम सात चौनवे कून मजबूत करो रिसर्च डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर वातन सह रिसर्च पे और फील्डस तामत नतीज क्या नीर सन सोसाइटी मिसाल के तौर पर यीचा रिसोर्स जमींदार भैस ग मिसाल के तौर यह वाय जमीन गो पे लाग सीड पन रवायती बेल मगर पे ये पे यीच मेहनत कर पे नान ज्यादा पैदावार कह अगर गोडनथ गि सिलेक्शन ऑफ सीड
گۄڈنیُک ساروی کھۄتہٕ ضروٗری چھُ موسٹ اِمپاٹنٹ تھِنٛگ چھُ یۄس أسۍ ویرایٹی مُنتخب کرو سُہ گوٚژھ کالٹی سیٖڈ آسُن سُہ گوٚژھ آسُن اَصٕل سیٖڈ مِثال کے طور پر زرعی یونیورسٹی چاہے شالمور زرعی یونیورسٹی چھُ ییٚتہِ شالمور یا فیکلٹی آف ایگرِکلچر ووڈرا دۄنوٕنی جایَن چھِ پروسیسنگ پلانٹ اِوٕن اَسہِ چھِ رِسٲرٕچ سٹیشنَن منٛز تہِ پروسیسنگ پلانٹ کالٹی سیٖڈ چھِ ایویلیبل چاہے کانٛہہ تہِ فصل آسہِ دالہٕ فصل آسہِ دانہِ آسہِ مکٲے آسہِ زٔمیٖندار بٲیِس پَزِ ڈایریکٹ رٲبطہٕ تھاوُن ایگرِکلچر یونیورسٹی سۭتۍ ڈِپارٹمنٹ آف ایگرِکلچر کٮ۪ن سٹورن سۭتۍ تِکیازِ بُنیٲدی ییٚلہِ ساتہٕ أسۍ ویرایٹی بناوان چھِ پَتہٕ چھِ أسۍ سوزان سُہ ڈِپارٹمنٹ آف ایگرِکلچرس تِم چھِ پَتہٕ پَنٕنٮ۪ن سٹورن منٛز تھاوان سُہ ایویلیبل زٔمیٖندار بٲیِس پَزِ چھُس بہٕ ہمیشہِ وِزِ رِکویسٹ کران مودبان أپیٖل کران کہِ پَنٕنۍ رٮ۪وٲیتی بیل تہِ لٲگِو تُہۍ تِم چھِنہٕ ترٛاوُن کینٛہہ مگر اگر تۄہہِ کومرشل کلٹِویشن چھِ کَرٕنۍ تُہۍ نِیِو یِم شیرِ کشمیٖر سُکاسٹن یہِ رِکمنڈ چھِ کَرِمَژ ویرایٹی تِمے لٲگِو تُہۍ چاہے تِم دانہِ آسہِ یا مکٲے آسہِ یا دالہٕ فصل آسہِ خاص کر دالہٕ فصلن ہٕنٛز اگر وٕچھو أسۍ کَتھ کہِ دالہٕ ہیٚژن واریاہ درٛوٚگنہِ اَتھ منٛز چھِ اَسہِ زٔمیٖندار قۭمَتھ چھُ واریاہ زیادٕ زٔمیٖندار بٲیِس چھُ مِثال اگر أسۍ وارِ مُٹھ نِمو 260 270 رۄپیہِ چھُ گژھان 1 کِلوٗ یَتھ کینٛہہ علاقہٕ کینٛژھن علاقن منٛز چھِ تَتھ وَنان رُما اَتھ پٮ۪ٹھ چھِ کوٗشِش وٕنکیٚس کَرٕنۍ زٔمیٖندار بٲیِس کہِ أسۍ کِتھ کٔنۍ ہٮ۪کو زیادٕ کھۄتہٕ زیادٕ دالہٕ فصل پنٛنی کٔشیٖرِ منٛز وۄپدٲیِتھ مگر تَمہِ خٲطرٕ چھِ کٲم کَرٕنۍ گۄڈٕنیتھ گژھِ آسٕنۍ سِلیکشن آف سیٖڈ تَتھ منٛز گژھِ آسُن بیول گژھِ آسُن کالٹی یہِ گژھِ آسُن سُہ مطلب سُہ سڑیومُت بیول آسہِ ییٚتہِ لاگو تہٕ کھسو نہ اگر وٕنکیٚس رۄپیہِ دَہ یہِ درٛوٚگ گژھِ سپوز اگر یِمن رۄپیہِ ہَتس یا رۄپین 60 پیٚیہِ بیل پاو مےٚ چھُ پوٗرٕ اُمید ییٚمہِ ساتہٕ یہِ تھوڑا سیٖڈ ٹھیٖک آسہِ بے شک یہِ پیٚیہِ درٛوٚگ مگر اَتھ نیرِ پٲداوار واریاہ اَصٕل خاص کر تُہۍ چھِو اکثر بیشتر یَتھ کَتھ پٮ۪ٹھ زور دِوان کہِ بیول بدلاونہٕ سۭتۍ چھُ پیداوار بَڑان بِلکُل دالن منٛز تہِ چھا سۄ صوٗرت بِلکُل بہٕ چھُس تِتھٕے کٔنۍ وَنان زٔمیٖندار بٲیِس کہِ یِتھ کٔنۍ سانہِ خٲطرٕ مطلب بہٕ چھُس وٕنکیٚس یہِ پروگرام دِوان یِتھ کٔنۍ اَسہِ ہوا ضروٗری چھُ چیوٚن تَمہِ سۭتۍ چھِ زِندٕ روزان یِتھ کال نہٕ أسۍ بیول بدلاوو أسۍ ہٮ۪کو نہٕ رِولوٗشن أنِتھ کینٛہہ أسۍ ہٮ۪کو نہٕ ترقی کٔرِتھ اَتھ پٲداوار اِضافس منٛز ہٮ۪کو نہٕ ترقی کٔرِتھ کینٛہہ یِتھ کال نہٕ أسۍ بیول بدلاوو بیول بدلاوُن چھُ اگر أسۍ دالہٕ فصل کرو یِم زن ICR گایڈ لاینٕز چھِ اِنڈین کونسل آف ایگرِکلچر رِسٲرٕچ یا یِم زن سُفٲرِش کردٕ پتہٕ سانہِ یونیورسٹی پٮ۪ٹھ تہِ چھِ 4 ؤرین ہٮ۪کو دالہٕ فصلہِ اَصٕل پٲٹھۍ پنٕنٮ۪ن ڈورٮ۪ن منٛز پننُے بیول تھٲیِتھ 4 ؤرین اگر بڑان چھُنہٕ بیسِکٔلی مگر أسۍ چھِ پننِس اَتھ وَنان پننہِ بریٖڈنٛگ حِساب چھِ أسۍ وَنان کہِ یہِ ہسا اَتھ تہِ ہسا چھُ کراس گژھان دالہٕ فصلن تہِ ہسا چھِ ڈیٹوریشن پتہٕ گژھان اسلیے چھُ اَتٮ۪س أسۍ کران پتہٕ سُفٲرِش زٔمیٖندار بٲیِس کہِ 4 ؤری بدلٲیِو تُہۍ یہِ بیول تُہۍ نِیِو بیٚیہِ پتہٕ ایگرِکلچر یونیورسٹی پٮ۪ٹھ یا ڈِپارٹمنٹ آف ایگرِکلچر پٮ۪ٹھ تہٕ تَمہِ سۭتۍ کیاہ گژھِ کٲم یہِ بیول میلہِ أمِس معیٲری یہِ ہیٚکہِ پانے بیول تھٲیِتھ بیٚیہِ چھِ زٔمیٖندار بٲیِس ہیٚکہِ کُنہِ ساتہٕ غلطی سان مِکسچر گٔژھِتھ اَسہِ چھُنہٕ مِکسچر گژھان کینٛہہ أسۍ چھِ بَڑٕ سِسٹمیٹِک طٔریٖقس پٮ۪ٹھ یہِ بیول بناوان تَتہِ چھُ چانٕس روزان کم بیٚیہِ چھِ أسۍ پروسیس کران اَتھ اَصٕل پٲٹھۍ أسۍ چھِ ؤری پتہٕ ؤری اَتھ دَوہٕچ ملحم تہِ کران زٔمیٖندار بٲے چھُ اگر پانس تھایہِ سُہ چھُ کھٮ۪وان تہِ پتہٕ تَمے منٛز پتہٕ چھِ نَیہِ ؤری خٲطرٕ تھاوان بیول تہِ تَمے منٛز سُہ چھُنہٕ دَوہُک ملحم کران ہردٕ کینٛہہ أسۍ چھِ ہردے اَتھ تھاوان دَوہُک ملحم کٔرِتھ اَسہِ کوٚر یہِ دالہٕ فصل کوٚر اَسہِ ہارویسٹ یہِ لوٗن اَسہِ یہِ کوٚر پروسیس اَسہِ أسۍ چھِ دَوہُک ملحم تھاوان نَیہِ ؤری خٲطرٕ أسۍ دوا تھاوان اَتھ ترٲیِتھ تاکہِ اَتھ کرِ نہٕ بٮ۪مٲرۍ پتہٕ نَیہِ ؤری حملہٕ کینٛہہ ییٚمہِ ساتہٕ اَسہِ اَصٕل پٲٹھۍ تھوٚو بیٚیہِ چھِ أسۍ کٲم کران ہمیشہِ یُس دالہٕ فصل خاص کر سویابیٖن یُس یہِ مُٹھ چھُ اَتھ گوٚژھ نہٕ نمی روزُن زیادٕ کینٛہہ اگر نمی روزِ اَتھ دالہٕ فصلس یہِ چھُنہٕ پتہٕ نَیہِ ؤری جٔرمِنیٹ گژھان ٹھیٖک پٲٹھۍ کینٛہہ 10% مطلب تِتھ کٔنۍ گژھِ اگر دالہِ پھوٚل ترٛاوو أسۍ ٲسس منٛز تُرٛکہٕ گوٚژھ گژھُن چاہے کَو پی چھُ سویابیٖن چھُ یہِ گوٚژھ ہۄکھُن وارٕ تاپھ چھُ اَتھ دیُن ہردٕ وارٕ أسۍ ترٛاوو ٲسس منٛز اَتھ گژھِ گژھُن تُرٛک محفوٗظ بیٚیہِ دَوہٕچ بیل کِلوٗ یا 2 کِلوٗ لگان زٔمیٖندار بٲیِس زیادٕ کھۄتہٕ زیادٕ رزمُک بیول اَتھ چھُ 1.5 کِلوٗ چھُ اَتھ تقریٖبن یہِ سیٖڈ ریٹ یُس تُہۍ وَنان چھِو یِم دالہٕ یِمن منٛز تہِ چھا خطرٕ روزان کراس پالِنیشنُک یِمن منٛز کوٗتاہ گوٚژھ دوٗرِ روزُن اَکہِ ویرایٹی پٮ۪ٹھ بیٚکِس ویرایٹی وٕچھو بُنیٲدی چھِ یِم چھِ سیلف پالِنیٹِڈ کراپ اَتھ چھِ أسۍ ٹیکنِکل ٹٔرمٕز چھِ اَتھ وَنان کلیٖسٹوگیمی اَتھ چھِ پوش کھُلنہٕ برونٛہٕے آسان پالِنیشن گٔمٕژ مگر اَسہِ چھُ تھوٚمُت اکھ روٗل اکھ پننہِ منٛز اگر اَسہِ کالٹی سیٖڈ بناوُن چھُ اَتھ دالن منٛز سپوز رزما چھُ 4 میٖٹر تھٲیِو فٲصلہٕ 3 میٖٹر پٮ۪ٹھ 4 میٖٹر تھٲیِو بِلکُل سُہ چھُ ویسے تہِ اگر بیٚیہِ زٔمیٖنس منٛز آسہِ سُہ چھُ ویسے 1 میٖٹر آسان اگر بہتر گٔیو کہِ یُس اگر دالہِ فصلہٕ کانٛہہ ڈوٗر آسہِ بہٕ اوسُس ہمیشہِ تُہنٛدِ وساتت زٔمیٖندار بٲیِس وَنان کہِ تُہۍ کٔرِو اکھ کنسیپٹ اکھ ییٚتہِ کریٹ یَتھ أسۍ وَنان چھِ کوٚمنِٹی سیٖڈ وِلیج کوٚمنِٹی سیٖڈ بینٛکس منٛز کیاہ چھِ کٲم کران اگر أسۍ مِثال کے طور پر ہر کُنہِ گامَس منٛز چھِ آسان پٔٹِکیوٗلر کھاہ
कुछ खास कह नाव तिमन आसान अगर तथ में तिम कनाल 5-10 निन अकिस मज अख किस्म बीस मज मकाई ब्या किस्म बीस मज दानि ब्या किस्म अत में क्या हम हेकन पत पान वन शेयर कर दानि कह जरूरी एग्रीकल्चर यूनिवर्सिटी पे हमेशा ब्योल नुन जरूरी एग्रीकल्चर डिपार्टमेंट पे हमेशा बनावन पान तक वनकस वक्त जरूरत एग्रीकल्चर यूनिवर्सिटी हेक हर कंस जिम्मेदार बईस खतर ब्योल बनायित कह डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर हेक हर कंस खतर ब्योल बनायित कह अतन जिम्मेदार बईस पान ते फर्ज ऐद सपदान कि पन्निसै डूरियस मज बनाई नी पान ब्योल मगर अख मखसूस तरीकस मज सह गो ये मिसाल के खा कर मुंतखब यथ मज रजमा वेराइटी अकै लागन पत यम सात रजमा 2 क्विंटल 3 क्विंटल नेरन हेकन पत अकिस जिम्मेदार बईस पान वन मोहल्लस मज दित गामस मज दित या इवन हेकन लकुट मकुट दुकान खोलित यथ मज पत हेकन यह सीड कनित तम सत क्या यह गस रोजगार तक अमिस मकसद जिम्मेदार सद ये आसान कि जन यह पैदावार मे हुरन पानस बिल्कुल लगन जरूरत अगर कन को नेर सह गयो बेहतर तो ये बन अम सद खतर रोजगार जरिए तो पत करो ना शिकायत ये मज बेरोजगारी ज्यादा यह बेरोजगारी गमे ज़रात के यमो मुख्तलिफ शोबों खत्म तुंद शुक्रिया डॉक्टर मोहम्मद अशरफ भट्ट साहब इंशाल्लाह करो तह आयंद बे मुलाकात अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम।